त एमन काबर आज रंगोली बनावत हे नाना बली? का एकादशी? का एकादशी? गन्ना तिहार। गन्ना तिहार। ए, आज गन्ना तिहार कहथे हमर नाती नाना बली हे। त आज हे देवउठनी एकादशी, तुलसी विवाह, सालिक राम के साथ तुलसी माता के आज शादी होही। त जतका बन सके ततका अपन दहेज के सामान धर के इकट्ठा करव अउ जल्दी जल्दी पहुँचव तुलसी बिहाव म शामिल होय बर। त कन्यादान करे के अवसर बार बार नइ आवय। जेकर बेटी हे तेनो ला, अउ जेकर नइ हे तेनो, तुलसी माता अउ सालिग्राम के आज बिहाव हे। अतका उत्साह से ओकर आज शादी करिहा, मंडप बनाहा गन्ना के, अउ पूरा सिंगार के सामान हे तुलसी माता ला। ओला देहा। त समय समय के बात रथे, बेटी बेटा होवा। महाभारत एमा धृतराष्ट्र तो अंधा रहिथे, कुछु ला देखे नहीं, सुनथे बस। संजय के द्वारा वो युद्ध होवत रहिसे, तेन ला बतावत, वो जानत रहिसे। अउ ओकर साथे साथ गंधारी हे, ओहू आँखी में पट्टी बांध लेइस, त ओहू ला अच्छा बुरा ह नहीं दिखय, ना धृतराष्ट्र ला दिखय। अउ कभी नहीं चाहत रहिन कि मोर भतीजे पांडु पुत्र पांच झन हे तेन मन, त आधा राज ह ओकर, त आधा मोर लइका मन के, अइसे वो कभी नहीं सोचे। पुत्र माया म वो ह ना फंसे रहे, धृतराष्ट्र रहे तेन ह, जेने कहे तेने करे। अउ पांडु तो नहीं रहे, खतम हो गए रहे, माद्री भी खतम हो गए, त दू पुत्र माद्री के, नकुल सहदेव अउ धर्मराज अउ अर्जुन अउ भीम माता कुंती के। तो वो बिचारी अपन लइका मन ल धर के वनवास निकल गए, जंगल जंगल में भटके लगिस। काले के जंगल जंगल जाए म बाकी माता कुंती अपन लइका मन ल अतका संस्कार दिस के हद से ज्यादा। त माँ बाप ल ज्यादा लइका मन ऊपर ध्यान देना चाहिए। अच्छा या बुरा के संस्कार ल घरे माँ बाप मन पढ़ाथे, बाद म फिर पाठशाला जाथे लइका मन, तो 26 अक्षर, 52 अक्षर के ज्ञान स्कूल म गुरुजी मन के द्वारा चलथे। एकदम तालाब म हमर केवट भाई मछरी मारे ल गे रहिस हे, ओमा कांटा डाल रहिस हे, गरी फंसा रहिस हे बन। त मछरी मन फंस जाए, त ओही म ओकर जीवन यापन होए, रोजी रोटी चलाए, अपन बाल बच्चा ल पोसे पाले। अउ उसने करत करत ओकर अब ओमन तो मछरी मारे के जाथे चे, ओकर दिन ह उसने म कटत रहे। सही बात। एक पइत घूमत घूमत साधु संत पहुँचिस, अउ अच्छा देखिस, तहाँ गाँव के तीर में जैसे हमर दे सुहावन तालाब हे, बस्ती हे, बीच में तालाब हे, ओइसने जगह में साधु संत आइस, देखिस, तहाँ दिही मेरा हमन ह भागवत या पढ़बो, अइसे कहिके वो मेरा गाँव वाले मन ल कहिस, त ठीक हे कहिके, त हम वो मेरा तालाब के पार में भागवत होइस, जैसे हमर वो मेरा दुकानदार भैया के घर हे, उही मेरा भागवत होइस होही, सुहावन तालाब पार में। ओइसने जगह होइस, त मछरी मन ध्यान से उहू मन सुनय ओकर बात ला महात्मा जी के, त कहे, "मुंह नहीं खोलोगे तो कैसे फंसोगे?" ऐसे कहे। तो मछरी भर मन बर के सुने के नो है, आदमी मन के सुने बर कहे। जैसे मुंह नहीं खोलबे तो कोकरो मेर बातचीत नहीं होबे, चुप कस मजा नहीं। ऐसे कह के बहुत सारा ज्ञान के बात बताइस। अउ महात्मा दूसर गांव चले गए। अब बिहान दिन हमर फेर मछरी मरैया भैया फेर गइस तालाब म, फेर कांटा बोरिस। सब मछरी सलाह होके चुप बैठ के बीच दहरा म जाके खुसर गे। गड्ढा। बहुत मछरी सनबिन सनबिन करे तेन आज मोर के बुड़त होगे, कैसे एको ठन मछरी नहीं फंसे हे। ऐसे कहिके वो उदास अपन कांटा ल बोरे बैठेच रहे। ओती बर ले राहगीर आत रहे तालाब के पारे पार, त कहत हे, "आज बिहान के तैं कांटा बोरेस भाई, एक ठन मछरी नहीं पाएस का, आज घर नहीं गे हस?" ऐसे कही त, "आज का होगे भाई, मैं एको ठी मछरी नहीं पाए हों गा।" ऐसे कही त, "अच्छा, त ए जगह ले आन जगह जा त पाबे, ए मन प्रवचन सुने हे ना परन दिन के, मुंह नहीं खोलोगे तो कैसे फंसोगे?" ऐसे कहि के साधु संत मन बोले हे। त ए मछरी मन के दिमाग में घुस गे हवय। त तह दिन भर रहिबे त एक ठन तह बाड़ी कोतरी ल नहीं पावस, नहीं फंसे एमा मछरी, ऐसे कहि के। त फिर वो घर चल दिस, भई गे, आज अब सांझ होत हे, 5-6 बज गे, नहीं मारो, ऐसे कहि के। त मनखे भर मन ल बुद्धिजीवी प्राणी कहिके कथे, सबे म हे बुद्धि, अपन अपन पुरता, जीव जंतु, जानवर, चांटी माछी, पेड़ पौधा, सब म बुद्धि हे। बाकी हमन ह बोलथन, ओमन बोल नहीं पावन। अभी हवा करत हे अउ देखा दे, ओकर भाषा हे, मतलब ओमन खुद वो समझ जथे पेड़ मन ह। नाचे लगथे पेड़ो मन। अउ हमन ह बोल के समझथन, बताथन, ओमन ह उसना नहीं हे। अपन भाषा में बोलथे जी, मैं तो बतात हँव दे, डोलत हे ना, एती ले ओती तो कुछ कुछ तो बोलत होही, महसूस होवत होही, ओमन ला कुछ तो कहत होही। देख, ये देख गुरु मेहर, ये पेड़ में देख ले, कतना कस ले बहुत कन कीड़ा आ गे हे, अब ओला कटवाए ले परही, पूरा सुखा गे, चुहकत हे वह सब रस ला ओकर। अहू मन अपन भाषा में बोलत होही भाई, पेड़ बोलत तो होही ता। हाँ, पत्ता मन सुखा गे, हमला काटत हे, चाबत हे, कहिके किरवा ह नहीं बोलत होही। आजकल के लइका मन तो गुरुजी के घला जादा सम्मान नहीं करे, काबर के या रथे ना, बराबरी के रहिथे कॉलेज में, जहाँ त ओसने कॉलेज के लइका मन कस तो मास्टरो मन रहिथे, तेकर सेती हो बस हाय हेलो अतके तक ले हे। अब जादा पहिली के मन ह ना बहुत मान सम्मान आदर करे गुरुजी के। अब के लइका मन तो भई ही ही भक भक, ही ही भक भक वाला हे अब। नहीं तो पहिली ना तोला पढ़ के दे चीज ले याद करके, हाँ, अइसे कहिके कहिथे तो वह ब्रह्मा के लकीर रहे। ओ रटंत पानी खोदंत विद्या, त अइसना टाइप के ना, ओला रट के आ जाए, अउ जाते अब हाजिरी लेतिस तहाँ खड़ा करा दे, हाँ, काल का पूछे रहे हो, याद करके आए, चल तो खड़ा होके सुना कहिके, त नहीं जानते ना, त रूल रखे रहे, अतका मोटा मोटा के, अतका लंबा लंबा के डंडा, त इही ला मारे। त जब तक डंडा नहीं परे, तब तक विद्या नहीं आवे, त अइसना कस किसा ना गधा लइका ह घला जान रहे पढ़े लिखे बर। अब तो भई गे तड़ उफड़। गोबर गणेश हे। ओतका जादा ये नहीं रहे, न जादा करके पढ़ाई लिखाई नहीं, अब तो मोबाइल में जादा बिजी हवय। त जेन मेरा भी दिन मान हमन नहीं जा सकबो, तेन मेरा लइका मन मोबाइल के सहारा मन रात कन घला चल देथे। त कोन मेरा हंसना चाही अउ कोन मेरा थूकना चाही अउ कोन मेरा मान सम्मान करना चाही, बड़े छोटे के इज्जत करना चाही, एला अब के लइका मन ह नहीं जाने। लेकिन मैं जानता हूँ। मोबाइल पा गे त शमशान घाट में भी रात ल गुजार ले, हमला पतेच नहीं है कि हम मरघटिया में आयन कहिके। मोबाइल के सहारा में हमला पता नहीं रहे, नेटवर्क नहीं है कि कैसे धरे धरे, हैं, धरे धरे चल देथे जी। तो वो आखा बाखा में बैठे रही दोस्त यार, तिकरो से उनला मतलब नहीं रहे। अब हमर समय में का हे, ना मोबाइल, ना टीवी। रेडियो बस। वो कोकरो कोकरो घर रहे बेटा, रेडियो हे, तो बरसाती भैया देखे, चौपाल लगाए, गाना आनी बानी के सुनाए, ओतकेच बस रहे। त अइसे कोनो ला बुरा मत लगाए, साफ जगह म झन देख के थूके करव, काहे के पारा मोहल्ला म कोकरो मेर बातचीत हो जाथे, तो मुँह देख के थूकत हे, अइसे हो जाथे। कूड़ा कचरा कुढ़ारत हे, वो मेरा थूक ले करव, साफ जगह में नहीं थूकना हे, कोकरो गली में नहीं थूकना हे। कोनो ला देख के हंसना नहीं चाहिए, त अपन तो मतलब म हंसबे, दूसर ला बुरा लगथे, कोकरो मेर बातचीत होबे, तो मुँह देख के हंसत हे, अइसे कि, त उसना उसना बात म झन ध्यान दे करव। अब अरे वो अभी रात के 8 बज के 31 मिनट हो गया, कैसे भागिस देखे हैं? एमन आज बैठे आहे दोनों झन हमर पास, है ना? अब प्रसाद नहीं देना तो? नहीं दे जो। एल दे हन, एल दे हन ना, नहीं, नाना बोला, ओ, हाँ, तो नाना बोले वो बना रही था, तो लेकिन नहीं खाइस हे, है ना, तब ये घर नानी दी है, तो खाई, और खाना पीना खा डारे, का सब्जी खाए? मैं हूँ। सेमी, आलू, मटर, हरा मटर। आता है वो? मैं, हाँ, आलू मटर। आलू मटर खाए हो, हाँ। आलू मटर। चलो, अब बाद में मिलो, अभी गोठ बात कर लेते हैं ना। गुड नाइट संगवारी हो, शुभ रात्रि। Good night. अउ हैप्पी का एकादशी। तुलसी विवाह। तुलसी विवाह देखते थे। देव उठनी एकादशी। मस्त दिखत दिख। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अम्मा के किस्सा कहानी कैसे लगिस हे ओहू ले जरूर बताहा, है ना। त अभी तक मोर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा, अउ घंटी ला दबाए ला झन भुलाहा। त मिलथन आप मन से दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।